लोकसभा चुनाव के तैयारी ला देखते हुए रायपुर म भारतीय जनता पार्टी के पदाधिकारी मन के होइस बैठका अउ करे गिस रायशुमारी। अवइया लोकसभा चुनाव ला लेकर के भारतीय जनता पार्टी के पदाधिकारी मन अपन तैयारी ला तेज कर दे हवंय। एही कड़ी म भाजपा चुनाव समिति के आज एक महत्वपूर्ण बैठक कुशाभाऊ ठाकरे परिसर म होइस। भाजपा के प्रदेश महामंत्री संजय श्रीवास्तव ह बतइन कि बैठक म मुख्य रूप से भाजपा के प्रदेश प्रभारी ओम माथुर, भाजपा प्रदेश के सह प्रभारी नितिन नबीन, मुख्यमंत्री विष्णुदेव साय, प्रदेश भाजपा अध्यक्ष किरण देव समेत चुनाव समिति के जम्मो सदस्य अउ पदाधिकारी मन शामिल होइन। संजय श्रीवास्तव ह बतइन कि ये बैठक म लोकसभा चुनाव बर प्रत्याशी चयन के बारे में संभावित उम्मीदवार मन के नाम ऊपर चर्चा करे गिस। संगे संग कांग्रेस के या भाजपा के जउन भी मुद्दा एमा निर्णायक हो सकत हे, ओखर ऊपर विचार करे गिस। एखर अलावा केंद्र सरकार के उपलब्धि ला जनता तक पहुंचाए बर विशेष रणनीति के रूप में भी कार्यकर्ता मन के भूमिका ऊपर विचार करे गिस। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।